अनु मत दे मत दे मत दे रुटी भी खा खड़ी रुटी खा खड़ी रुटी भी खा खड़ी रुटी खा लड्डू कौन खाली खाऊ अनु अनु रुटी को कहीं फोपाड़ी दौर किलो ए अनु रुटी खाओ नो अनु अनु रुटी खाई दे मामू रुटी खाई दे खाली लड्डू खानी धन अनु खाइब रुटी खाइब अनु रुटी खा फोपाड़ी दौचु अनु ए हे